जांजगीर के जाजलदेव द्वार के सामने वित्त मंत्री ओपी चौधरी ह सबके संग करिन हावे योग अभ्यास। किहिन कि योग भारत के सनातन संस्कृति के सबले प्रमुख प्रतीक के रूप म हावे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म जांजगीर चांपा के जिला मुख्यालय जांजगीर में भीमा तालाब के सामने जाज्वल्यदेव द्वार के पास सामूहिक योगाभ्यास के कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में वित्त मंत्री ओपी चौधरी ह शामिल होइन। ए मौका म ओपी चौधरी ह किहिन कि योग केवल एक प्राचीन परंपरा ही नहीं है, बल्कि भारत के संस्कृति है। एमा सर्वे भवन्तु सुखिनः के विचारधारा शामिल हे, काबर कि योग ला जौन भी करही, ओकर स्वास्थ्य हमेशा अच्छा रही, चाहे वो कोई भी धर्म के व्यक्ति होए। ओपी चौधरी के कहना रहिसे कि हजारों साल से हमर ऋषि मुनि मन बिना कोई बीमारी के 400-500 साल, 1000 साल तक जिंदा रहत रहिन। उसमें केवल योग के आसन ही जीवन के अनिवार्य हिस्सा होत रहिस हे। अइसने योग के तरीका ला महर्षि पतंजलि डहार ले जौन बताए गे हे, ओला आज के आधुनिक जीवन शैली में यदि अपनाए जाए, तो हर व्यक्ति के जीवन निरोगी हो सकत हे। ये मौका में स्कूल कॉलेज के लइका मन घलो योगाभ्यास में पूरा उत्साह के साथ में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।